पुन प्रथमे सबसे पहले जोहार। आजकेर ब्लॉग में बहुत एक इंटरेस्टिंग ब्लॉग। मैं एखन फिलहाल राशन आने जात हो, घर से जात हो, दुकान जात हो राशन आने के लिए। तो मैं आज अपने मन संगे थोड़ाटा हमनी के गाँव टाकेर भी देखाई देबो, तार पीछे आरो रास्ताटा भी थोड़ा देखाई देबो, ठीक है। इति थोड़ा शॉर्टकट होके जात ही आरो ये जे भाईटा संग जात ही। तो अपने मन वीडियोटाके लास्ट तक देखबा, बहुत ही ভাল লাগি, बेस्ट लगी, अच्छा लगी। चला तबे एकदम राशन दुकान तक से माने वीडियोटा पूरा करबो बोल के बोला था। शायद कोनो कोनो पूछको पारम नहीं कि शायद वहाँ जाके कोनो बोले नहीं पारा थे। और जे जे सब्सक्राइब नहीं करे मोर चैनल के, एखनो भी समय है, सब्सक्राइब करके रखा। आने वाला दिन में बहुत ही अच्छा अच्छा वीडियो देम मैं और अपने मन सब देखे पाबा, जे नाকি सबसे पहले देखे के पाबा। আর একটা এদিকে একটা বাইদেউ আহে ওই যে। तो सब कुछ ठीक ठाक तो रुपुस, ठीक ठाक तो घर से जाती आरो। আরেকটা बात है, बहुत ही একটা बेस्ट बात कि हमनी के একটা तहनी আর 2-4 दिन एक दिन के भीतर में कॉमेडी भी देख पाबा। हमनी के केसन का कॉमेडी कोरी का गाना है, मैं भी हाव और हमनी के कैमरामैन ये जे ही लगे रुपुस मिंच कैमरामैन लगे, बहुत ही अच्छा खासा से शूट करे। आशा करो थे कि अपने मन सबे ওটা দেখিলে बहुत जल्दी पाबा केसन है का नहीं है। যেহেতু ফার্স্ট টাইম লাগে কিন্তু थोड़ा नर्वस सिस्टम हो जाए यार वो करे में, तो उतना तो नहीं जाने लगता। हले भी थोड़ा थोड़ा कॉमेडियन और कोई ही इंटरेस्टिंग लगे, कारण এখন लॉकडाउन के समस्या में की न करबे बोले, काम भी कितना करबे बोले के। तो मैं आज देखाबो एखान पहुंचे आली रास्ता तक पहुंचाली। रो ना साइकिल में मैं भी যাব। साइकिल चलाबे, मैं उठम की ले नहीं पाराई। साइकिलो चलाए नहीं पारो थे बोले, साइकिल चलाले हमनी के शरीर ভাল रही, अच्छा रही। তো এখন আমি যাবই ইদি যাবই আর মই I রহন, মই I রही सीधा इदी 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 से एक इदी सीधा घर है। चलो वीडियोটাকে लास्ट तक तो नहीं देखते रहो। तो ये जे देखे কথা है, हमनी के रास्ता का थोड़ा गाड़ी का है, बहुत ही हालत खराब है। तो और बोले ना करते हिसाब में की हुई की नहीं, हिसाब में बोले तो सही नहीं है। शायद आने वाला समय में किसी को एकदम लास्ट। हाँ, वीडियो बने। मजा मजा बहुत पाबे हमनी के थोड़ा वीडियो तो पूरा लगे ठीक है, थोड़ा मैं बता देता। Like comment share ने कहाँ जा रहे हो भाई? कहाँ जा? राशन नहीं जा, चल जाओ एकदम फ्री दर्शन बोला तो कार्ड है ना, कार्ड कार्ड। नहीं जाना चाहिए दे दिए। তো এটা মন্দির, এটা হিল শর্টকাট নেই, দিশে যাবো নাকি, দিশে যাবো। আচ্ছা দেখি অনেকে ভালো লাগে, আগে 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 এটা हमनी रास्ता लगे। এটা सीधाटा आर्मी कैंप जाइला। सीधाटा army camp, army camp जागुन বললো হতে টাউন লাগে। আর এদিকে আর এটা এটাও যাইলা শর্টকাট আমি দেখ পারি রাস্তা घर आए जाइले नो प्रॉब्लम। এটা মন্দির, शिव मंदिर লাগে। এখন আমি রোড পাবোই, কারণ অरुणाचल और आसाम घाट है ना, আমি अरुणाचल घाट से थोड़ा बिलोंग करत हूँ। कारण आसाम घाट में जब बोले रकम से बाहर निकलो कारण चला এই কি বলে কো অ ভাল অ ভালেই ভিতৰত কিমান। बोलके अभी बहुत ही आगे थोड़ा सा बनले बोलके आरो কি যে হয় এখন রাস্তা হবে না হবে। বহুত খালি বহুত বৰষাতে বলক নাই পাৰা বেছি আৰু পাৰ্চেণ্টক নাই পালোঁ, কিন্তু 1.5টা পালোঁ। কোনো নাই কেন। राइट साइड में के गाड़ी पीछे भी बजड़ा ले हो जाते हैं যে হয়। आदमी दे आदमी গেলে এখন মানে ঝুঁকা। আপনি যে দোকানে কবা দেই, কবি বি নিজের একটা বিশ্বাসে তেল বা কোনো একটা দেথে, সরকার দেথে বলে একদম বিশ্বাস नहीं करबा। নিজে দেখবা, তার পিছনে বিশ্বাস করবা। दूसरा के बोलो देख है बोल दिले दिकदार। যেরকম হয়ে গেল, আমার বেলেগ কাম রহে হলে ওটা থোড়া হেরি হলে, কিন্তু আপনার দূরও নয়, সামনে है। এটা সিধাটা हमनी अरुणाचल घाट लगे, अरुणाचल नदी लग में देखे रहे। ঘুরবই ঘুরবই। কই যাও? गिरा बली। नहीं नहीं गिर पाई, नहीं गिर पाई। মানুষগুলা সবসময় লাজ लज्जा रकम लाग गए वे, কিন্তু 15-15 दिन में राशन दी बोल के सुना थे, फिर और 15 दिन में नहीं बोले आजकल दे। মানে এরকম হয়ে যায়। একেটা এজেন্ট তো हमने কি এখানটা তো কফি মানে প্রবলেম একার, মানে বহুত বড়কা একটা এজেন্ট তো। কেউ কে তিন চারটা गाँव के মানে দিলা টাইমে টাইমে। तो हमने के बुधवार यहाँ का বুধবারে যাবো, মানে ফির সে একটা ব্লগ লাগবে। বুধবারে যাব। রাস্তাটা ঠিক আছে না? ওই তবে इतने দেখাবো। ভিডিও ज़्यादा लंबा नहीं करबो, ठीक है? Bye bye.